बोल राधे राधे। ट्रेबल कर दो। जय जय श्री राधे, श्री राधे। बोलिए हनुमंत लला महाराज की जय। चलो। आइए। इन्हीं चंद लकीरों के साथ ये मंच, माइक और मेरे प्यारे उपस्थित जनता जनार्दन, जो आज मातृ नवमी के पावन उपलक्ष्य पर लगातार 10 घंटों से बैठकर आप सभी ने राम कथा का रसास्वादन किया है, आप सबको मैं इस मानस मंच के माध्यम से हृदय से प्रणाम करते हुए ये मन सादर समर्पित करना चाहूंगा कि एक दिन सैर को हम निकले, दिल में कुछ अरमा लिए। एक दिन सैर को हम निकले, दिल में कुछ अरमा लिए। एक तरफ थी झोपड़ियां, एक तरफ शमशां मिले। पांव तले खड्डी आई, उनकी यही बयां मिले। अरे चलने वाले जरा संभल के चल, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे, हम भी कभी इंसान थे के साथ एक बार जोरदार तालियों के साथ जयकारा और यह मन सादर समर्पित। बोलिए कौशल्या महतारी की। समर्पित यह मंच चिखली गरियाबंद छत्तीसगढ़ को। हनुमंत लला महाराज की जय। राजा रामचंद्र की जय। बोलिए कौशल्या महतारी की जय हो। करता हूँ तुम्हारे व्रत मैं, करता हूँ तुम्हारे व्रत मैं, स्वीकार करो माँ। करता हूँ तुम्हारी पूजा, स्वीकार करो माँ। मझधार में है अटकी नैया, पार करो माँ, नैया पार करो माँ। हे माँ कौशल्या, हे माँ कौशल्या। बोल माता रानी की जय हो। बोलिए लंबोदर महाराज की। पूजा करो श्री गणेश, थोड़ा कम। गणेश जी, गणेश जी, गणेश जी, गणेश जी। पूजा करो श्री गणेश। प्रभु जी, पूजा करो श्री गणेश, पूजा करो श्री गणेश। प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। मातु भवानी, पिता है महेश। मातु भवानी, पिता है महेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। श्रद्धा सुमन मीठा पान चढ़ाओ। श्रद्धा सुमन मीठा पान चढ़ाओ। लडवन का मन भोग लगाओ। लडवन का मैं भोग लगाऊं। लडवन का मैं भोग लगाऊं। लडवन का मैं भोग लगाऊं। काटो विपदा विघ्न कलेश, काटो विपदा विघ्न कलेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, पूजा करो श्री गणेश। गंगा जल से चरण पखारो। गंगा जल से चरण पखारो। प्रेम से भव भव आरती उतारो। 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 परे चरणों में सुरेश, परे चरणों में सुरेश। पूजा करो श्री गणेश, प्रभु जी, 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 पूजा करो श्री गणेश। सिया के रामचंद्र चंद्र की जय। सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। सिद्ध सदन सुंदर बदन, गणनायक महाराज। दास आपका हूँ सदा, कीजै जन का काज। तो कण कण आतुर हो जाता है, लेने से जिनका पावन नाम। हे अखिल लोक के शांति प्रदायक, श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। श्री राजीव लोचन तुम्हें प्रणाम। पावन नगर, पावन ग्राम चंदखुरी के पावन धरा में विराजमान परम सम्माननीय विद्वज्जन, यहाँ के बड़े बुजुर्ग, प्रबुद्ध जन, वरिष्ठ जन, माननीय जन, करुणामय, ममतामय मोर महतारी, मोर दुलौरिन बहिनी, लवकुश के बरोबर छोटे छोटे बाल गोपाल, अउ हमन ला ये मंच तक के लानने वाला बाल ब्रह्मचारी, पेशा से शिक्षक, महामहिम राष्ट्रपति महोदय के कर कमलों से सम्मानित, राष्ट्रपति से पुरस्कृत श्री मुन्नालाल देवदास जी, और साथ ही साथ अपन सारगर्भित वाणी से, ओजस्वी, तेजस्वी और प्रखर वाणी से ये धर्म मंच ला गति प्रदान करइया परम सम्माननीय श्री राजू चंद्राकर जी, संचालक गुरुदेव जी, माइक ऑपरेटर बंधु, कैमरामैन, अउ आप सबो के श्री चरण कमल में हमर जय शंकर मानस परिवार, ग्राम चिखली, जिला गरियाबंद के ये जम्मो सदस्य मन के डहर ले सादर दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। कतका बढ़िया लागत हे आप मन के गांव। अइसे लागत हे जानो मानो इही वृंदावन हे का, इही काशी का, इही अयोध्या हे का। आहा। कब से आशा रहिस हे, आज आशा ल पूरा कर दिस। छत्तीसगढ़ में एक बहुत बड़ा उपलब्धि, जहां मां भगवती कौशल्या माता के आविर्भाव होइस, धन्य हे आपके गांव। अरे चंदखुरी जाने को जी करता है, चंदखुरी जाने को जी करता है, दर्श जी पाने को जी करता है, दर्श जी पाने को जी करता है, चंदखुरी जाने को जी करता है। मन में अतका आशा रहिस हे, आज आप मन के कृपा से आप मन के दर्शन होवत हे। हमर से गलती हो जाही, कोनो बेटा समझ के, भाई समझ के क्षमा कर दो। आवव, हमन ला प्रसंग मिले हे का? गिद्धराज जटायु महाराज के मोक्ष के कथा। का लिखे गोसाई तुलसीदास जी महाराज? अविरल भगति मांग बर गिद्ध गज हरि धाम। अविरल भगति मांग बर गिद्ध गज हरि धाम। तेहि किया जथोचित निज कर कीन्ही राम। हरि हरि। गिद्धराज जटायु के पास में भगवान आहे। गोसाई तुलसीदास जी के बड़ा सुंदर स्वभाव, सरल स्वभाव। जेकर चल के जेन भगवान के पास नहीं जा सके, तेकर खुद भगवान आथे चल के। भगवान राम गोदी में पाए हे गिद्धराज जटायु ला, सब चीज ला मांग ले कथे भगवान, लेकिन एक ठक चीज ला दे बर जल्दी नी दे, जल्दी कोनो नी दे। वो कोन सा चीज हरे? वो हरे भगवान अपन के भक्ति ल जल्दी नी दे। लेकिन आज गिद्धराज जटायु ला अपन गोद में राख के अविरल भक्ति ल दे दिस, अउ ओकर बाद गिद्धराज जी हा भगवान के धाम बैकुंठ धाम चल दिस, अउ तेकर क्रिया ला, अंतिम क्रिया ल भगवान राम अपन हाथ से करिस। गिद्धराज जटायु के अंतिम क्रिया ल भगवान राम अपन हाथ से करिस। कतक बड़ खूबरस, है ना? खुशनसीब हरे। ये तो रहिस गोसाई तुलसीदास जी महाराज के बड़ा सुंदर स्वभाव। आवव, इही लेकिन अउ फरिया के देखथन। एकर पहले आप सबो से निवेदन, एक बार जोरदार जयकारा हो जाए। बोलिए हनुमंत लला महाराज के। लेन सबो झन हाथ ल उठाव नहीं। काबर जेकर हाथ हो जाथे ऊपर, ओकर जिंदगी हो जाथे सुपर। धन्य हे तुम्हार भाग। एक कनिक रहा, एक कनिक। सब एकन खाले करन। अभी ये कलयुग में जनम ले हन ना, कतक बड़ भाग्यशाली होबो ना। तुलसीदास जी कथे, एही कलिकाल, पहली समय में 1000 बार नारायण के नाम लेते त 1000 बार होतिस, लेकिन कलयुग में एक बार राम कबे ना, एक बार, त के बार के फल मिलथे? सहस्त्र नाम वरानन, 1000 बार राम के नाम, नारायण के नाम लेके फल ह मिलथे। कतक बड़ भाग्यशाली हरन हमन ना। वहू में सबले बड़े भाग्यशाली भारत के भुइयां में जन्म धरे हन ते मन। भारत में, स्वतंत्र भारत में। ओकरो ले ज्यादा बड़े भाग्यशाली छत्तीसगढ़ में भोला भाला प्रदेश में जन्म ले हन ते मन हरन। लेन, लेन बजाव निकल बने लाग। अब ओकरो ले बड़े भाग्यशाली कोन होही? ओकरो ले बड़े भाग्यशाली। तुम्हर जिला कोन हरे? जिला रायपुर ना? रायपुर जन्म ले हे ते मन ह, जन्म धरे ते मन बड़ा भाग्यशाली हे। अउ ओकरो बड़े के भाग्यशाली चंदखुरी पावन धाम में तुमन जन्म धरे हो ते मन सबसे बड़ा भाग्यशाली। अउ ओकरो बड़े भाग्यशाली कोन होही? जो अभी ना राम कथा में सत्संग में आप मन ह पधारे हो, तुहर जैसन भाग्यशाली कोनो नहीं। अब ओकरो बड़े भाग्यशाली कोन होही? हमन ह जो आप मन के दर्शन करत हन, आप मन के दर्शन करत हन। धन्य हे छत्तीसगढ़ के महिमा, काला बखान करबे दाई ददा। हैं? अरे त्रेता युग में कोई माता में सामर्थ्य नहीं रहिस, तीन लोक 14 भुवन में कोनो में सामर्थ्य नहीं रहिस हे कि अखिल ब्रह्मांड नायक जगदीश्वर जगदाधार को अपने पेट में धारण करे, अपने पेट में धारण करे। वो ताकत, वो क्षमता छत्तीसगढ़ के चंदखुरी के एक माता में रहिस हे, वो पावर जो ब्रह्म को अपने पेट में धारण कर सके। आवव गिद्ध ला भक्ति दे। एक बार जोरदार जयकार हो जाए। चलिए बोलिए हनुमंत लला महाराज के। जय हो। आवाज बहुत कम हे, हमर संगवारी मन चुप रहो, है ना? शंकर भगवान के, कौशल्या महतारी की, अपन अपन माता पिता की, अपन अपन गुरु गोविंद की, अपन अपन घर वाला की। लइका मन सट ले खाले डाहन हाथ ल कर। हमर तो बिहाव नहीं होय दाई, हाथ होई ना। घर वाला कहे हो तो शरीर एक ठक घर हे मोर दाई दीदी। एती ल देखो ना, वो शरीर एक ठक घर हे। भीतरी में हावे ना, ये घर के भीतरी में ईश्वर के अंश जीव, वो जीव ह घर वाला हे, वो मैं ओकरे जयकारा के। अब खैर, तुमन अपन अपन घर वाला के जयकारा बोलहू तभो ले बन जाही। काबर तुहर बर तुहर पति का हरे? का हरे? कोने शैतान कथे ते? एके जनम में अस कटा गे हो का वो? एके जनम? पति पत्नी के रिश्ता के जनम के होथे? के जनम के? चार रहे। हाँ, रामायण में कांड सात, हफ्ता में दिन ह सात, भांवर किंजरथो शादी होथे त के बार? कोने आठ कथे ते? सात बार। ओकरे पाय फिल्मी गाना वाला मन गाना कइसे ठगा? बॉलीवुड वाला मन ह। जन्म जन्म का साथ है तुम्हारा, जन्म जन्म का साथ है तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म का साथ है जन्म जन्म का साथ है तुम्हारा, तुम्हारा। राधे राधे। श्याम से मिला दे। कोन हे चाय पिया दे कथे ते? चलो बढ़िया। त पति ह पति बर भगवान देवता हे गा। लक्ष्मी माता ल नी, एती ल देखो दीदी, लक्ष्मी माता ल नी देखो, रात दिन से चरण ल दबात रथे। लक्ष्मी माता रात दिन से चरण ल दबात रथे। तुमन देखे हो? तहू मन दबाए करो अउ दबाथो, अइसे गोड़ हाथ ल चपके करो, कथो वो अपन पति के, उही तुम्हर बर स्वर्ग हे। फेर अच्छा पति के भाई, अच्छा पति हे तेकर गोड़ हाथ ल चपकहू कथो, एमन खुश होत होही। अच्छा पति के गोड़ हाथ ल चपकहू, अउ पी खा के आथे नी, तेकर ढेंठू ल चपकहू। गड़बड़ा जी। प्रेम से बोले शंकर भगवान की। अविरल भक्ति ल मांग के गिद्ध हरि के धाम चल दिस, भगवान के धाम चल दिस ना। आहा। कतक बड़ भाग्यशाली होही मोर दई ददा वो गिधवा, कतक बड़ भाग्यशाली होही, ले भला विचार। उही तहन हमर पितर बन गे। अरे, एकन विचार करके देखो ना, ए मौका ना, ए मौका राजा दशरथ ला नी मिलिस जी। हर बाप चाहथे, हर बाप चाहथे मोर दई ददा हो कि मोर अंतिम यात्रा, मोर अंतिम यात्रा ल मोर बड़े बेटा हा, मोर पहिलात बेटा हा मोर अंतिम यात्रा ल करे। हर बाप के ख्वाहिश रथे, हर बाप के इच्छा होथे। लेकिन ए मौका, ए मौका राजा दशरथ ला नी मिलिस वो। भगवान तो बनवास आ गे रिहिस। लेकिन देखो, ये गिद्ध के, ये जटायु के कतक बड़ भाग मोर दई ददा हो। का भगवान अपन गोदी में राखे, मरे के बेरा में भगवान ह पहुंच गे, गोदी में से राखे हे, अउ गोदी में रखे रखे काबर इसने गति होहे, गिधवा के इसने गति काबर होहे? विचार करो मोर दई ददा हो। रावण ह सीता के हरण करके ले जात रहिस। विदेश के एक राक्षस ह भारत के बेटी ला हरण करके ले जात रहिस हे, लेकिन वाह रे पक्षी, कोई माई के लाल खड़े नहीं होइस रावण ला रोके बर, दिग्विजयी राजा रावण ला रोके बर। काबर? रावण नाम सुनत सकोहा, अउ देवन तके मेरु गिरि खोहा। रावण के नाम सुनते ही सब डर के मारे कांप जाए। लेकिन देख ले एक पक्षी, कोन हरे हे? एकन ध्यान दो शब्द में, ये का हरे? एक पक्षी। एक पक्षी। अउ सही बात ना, इंसान ला एक पक्षी होना चाहिए, एक पक्षी। आजकल कहाँ पाबे, दू पक्षी, तीन पक्षी, 10 पक्षी पाबे। वहू डहर गोठिया दिही, यहू डहर गोठिया दिही, वहू डहर लड़ा दिही, यहू डहर लड़ा। 10 पक्षी पाबे ना, लेकिन वो एक पक्षी हे। काकर पक्ष में? धर्म के पक्ष में ना, राम के पक्ष में। अउ सीता एक नारी के, एक बेटी के अपहरण होवत हे, खड़े हो गे, घमासान युद्ध होइस। लेकिन ध्यान दो दई, कइसन युद्ध होइस। चोंच में रावण के शरीर ल विदीर्ण कर दिस, अउ रावण ह ना एक क्षण के लिए मूर्छित हो गे, अउ मूर्छित पड़े रहिस धरती में रावण। त कोनो कोनो कथे कस जी जटायु, रावण मूर्छित पड़े रहिस हे, ओतकी समय ते चाहते त ओकर बीसों ठक आँखी ल नोच के फोर नी डारते। हमर भारत के बेटी ऊपर आंख ला गड़ाइस तेकर, ओकर 20 ठक आंखी ला। अउ सही बात हे, जटायु महाराज ओकर आंखी ला नोच सकत रिहिस, मांस ला टुकड़ा, काबर ओ बेहोश में हे रावण। लेकिन वाह रे मोर भारत भूमि, जटायु कथे, नहीं, नहीं, ऐसे नहीं हो सकता, क्योंकि हमर भारत देश में ना पहिली धर्म युद्ध होय, धर्म सो गे हे या लहुट के जावत हे या बेहोशी के अवस्था में हे, ओकर ऊपर प्रहार नहीं करना हे। शरण में आवत हे, तेकर ऊपर प्रहार नहीं करना हे। महाभारत में देख ले, कतका लड़ाई होय, अउ शाम के शाम सब झन मिल भेंट होय। कृष्ण भगवान घला जरासंध में युद्ध करे बर गिस ना, भीमसेन अर्जुन के साथ में, अर्जुन युद्ध करे, भीमसेन युद्ध करे, अउ बाद में एमन सब मिले जुले एक जगह खाए पिए सब रहय। ओकरे सेती महाभारत में लिखिस धर्म क्षेत्रे, युद्ध क्षेत्रे, ऐसे श्रीमद् भागवत में लिखिस धर्म, हमर युद्ध घला होय ते धर्म में। अउ आज बड़ा विडंबना हे मोर दई ददा हो, भारत के विडंबना हे, धर्म में युद्ध होय, धर्म से युद्ध होय, अउ आज धर्म के लिए युद्ध होत हे, धर्म के लिए युद्ध होत हे, धर्म के लिए युद्ध होत हे। मैं ये धर्म कहूं, मैं अमका, मैं ढमका, मैं फलाना, लेकिन एक पक्षी। बाद में जब रावण ला होश आथे, अउ तब सीता ला, सीता बड़ गोहराइस ओतका बेरा ना। आहा, नवरात्रि आथे, बढ़िया आप मन गाथो। दाई ला हर के लेगे ना, मैया ला हर के लेगे ना, गढ़ लंका के रावण राजा हर के। दाई ला हर के लेगे ना, मैया ला हर के लेगे ना, गढ़ लंका के रावण राजा हर के लेगे ना। दाई ला हर के लेगे ना, मैया ला हर के लेगे ना, गढ़ लंका के रावण राजा हर के लेगे ना, गढ़ लंका के रावण राजा हर के लेगे ना। हरर हरर मैया हर रोए, ए माँ। हरर हरर रंगा हर रोए, शरण शरण दोहराए। तीन लोक में है कोई जो भारत रोके बिलमा। दाई ला हर के, मैया ला हर के, गढ़ लंका के रावण राजा हर के, दाई ला हर के, मैया ला हर के, गढ़ लंका के रावण राजा हर के। सुन ले ग भैया, सुन ले पुछैया, अवध नगर मोर गाँव। सुन ले ग भैया, सुन ले पुछैया, अवध नगर मोर गाँव। सुन ले ग भैया, सुन ले पुछैया, अवध नगर मोर गाँव। सुन ले ग भैया, सुन ले पुछैया, अवध नगर मोर गाँव। राजा जनक के मैं हर दुलारी, राजा जनक के मैं हर दुलारी, सीता हे मोर नाम। हर के, मैया ला हर के, गढ़ लंका के रावण राजा हर के, हर के, मैया ला हर के, गढ़ लंका के रावण राजा हर के। कौशल्या के बहू बोहासी, दशरथ दिया पतौना। कौशल्या के बहू बोहासिन, दशरथ दिया पठौना। कौशल्या के बहू बोहासिन, दशरथ बहू पठैया। कौशल्या के बहू बोहासिन, दशरथ दिया पठैया। रामचंद्र के प्राण प्यारी, रामचंद्र के प्राण प्यारी, लक्ष्मण के भौजैया। हर के ले मैया ला हर के ले गे ना। लंका के रावण राजा हर के ले गे ना। मैया ला हर के ले गे ना। मैया ला हर के ले गे ना। लंका के रावण राजा हर के ले गे ना। सियावर रामचंद्र की जय। ओतका समय ये खड़े होगे गा। रावण ह पांख ला काट के जमीन में गिरा दिस। अंतिम सांस गिद्ध जटायु के चलत हे। राम, राम, राम। ये मंत्र ल कब पाइस? सीता मैया चिल्लावत रहिस ना, रावण जब पुनः पकड़ के ले गे ता, सीता ह चिल्लाय, राम, राम। सबले पहिली ये गुप्त दान 100 रुपया के आय रहिस भैया, हमन बइठे न। 100 रुपया से हमर शुरू होय हे कथों गा, बोहनी। एला कम झन करहू। प्रेम से बोले शंकर भगवान की। ओकर बाद परम सम्मान्य श्री राजेश्वर साहू जी चंदखुरी के रहने वाले हैं, अपन माता जी के नाम से पितर माता, ओकर घर में जो पितर आय रहिस होही, जो पितर आय रहिस होही, डौकी दैया जैसे भी, ओकर घर अपन ना, पितर माता के तरफ से 112 रुपया के राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण करे हे। भगवान से प्रार्थना करथन, पितर देवता ओकर लिए हमेशा प्रसन्न रहे, कौशल्या माता हमेशा प्रसन्न रहे। प्रेम से बोले राजा रामचंद्र भगवान के जय हो। एक बार पुनः 200 रुपए के गुप्त दान आया है। सबो दानदाता के लिए एक बार जोरदार ताली बजा दो। और सही बात है, नवमी के दिन, इसने महोत्सव के दिन दान करबे त अक्षय होथे कथे। ओकरे पाय के पहिली जगन्नाथ आय ते मन कहाय, दान दिए धन नहीं घटे, धन नहीं घटे राम, दान दिए धन नहीं घटे रे मोर भाई। अउ यही समय के बेरा मा भैया जो करे दान, अउ आवत काल कटे भगवान। दान में वो पावर है जो आते हुए काल भी कुछ दिनों के लिए कट जाती है। ऐसे दानदाताओं को मैं नमन करता हूँ, वंदन करता हूँ। प्रेम से बोले शंकर भगवान के जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। गुप्त दान एक बार पुनः 50 रुपया का। भगवान आप सबके जीवन को सलामत रखे। प्रेम से बोले कौशल्या महतारी की जय हो। भगवान के इंतजार करत रहे, प्रभु कब आबे राम। अंतिम समय एक बार मैं तोर दर्शन कर लेतेंव राम। कब आओगे, कब आओगे, कब आओगे? 10 रुपया बेटिया की तरफ से, 10 रुपया भगवान के चरण कमल में। जिस्म से जान जुदा होगी क्या? 50 रुपया के एक बार पुनः गुप्त दान। आहा, भगवान सदा सुहागन रखे मोर माता बहिनी ला। प्रेम से बोले शंकर भगवान जय हो। कब आओगे, कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा होगी क्या? गुप्त दान आया है। तब आओगे, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। कब आओगे, कब आओगे, कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा होगी क्या, कब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न झन मन घबराए। आजा राम, तेरे बिन मन घबराए। देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। देर मत हो जाए प्रभु, तोर रस्ता देखत राम, आओ न प्रभु, आओ न दया निधान। भगवान आगे मोर दाई ददा हो। राजकुमार जायसवाल जी, दीपक और निखिल जायसवाल जी, धार लो, पूरे 50 रुपया की राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण। प्रेम से बोले नारायण भगवान की जय हो। भगवान कर देर हो सकथे मोर दाई ददा हो, अंधेर नहीं हो सके। अंततः भगवान अइसन मौका का कारण मिलिस हे? एक कनिक आवा महाभारत में देखथन, एक कनिक महाभारत में देखथन। एकर मृत्यु ल देख ले पहिली, जटायु जी के मृत्यु ल कइसे होइस तेला। मरना तो अइसने होना चाहिए ना। सब ह भले बिगड़ जाए मोर दाई ददा हो, काकरो मरना मत बिगड़े। अभी अभी अइसने हो रहिस हे कोरोना काल में ना, घर परिवार के मन ला छुए ल नहीं मिले। कइसे मरना जटायु जी महाराज के। अब मैं देख कनिक महाभारत में आके देखो, एक झन ला मिले रहिस हे इच्छा मृत्यु के वरदान। कोन हरे? इच्छा में प्रश्न पूछे बर नहीं आए हों दाई ददा हो, कथा से जुड़े रहि के मैं पूछत हों गा। कोन हरे जेला इच्छा मृत्यु के वरदान मिले रहिस हे? आहा, गंगा के बेटा, माँ भगवती गंगा मैया के बेटा, गंगा के बेटा देवव्रत रहय राम, देवव्रत रहय राम, देवव्रत रहय रामा, देवव्रत रहय रामा। गंगा के बेटा, गंगा के बेटा, देवव्रत रहय राम, देवव्रत रहय रामा, देवव्रत रहय रामा। बोल गंगा मैया की जय हो। गंगा मैया के पुत्र जेकर नाम देवव्रत, आगे चल के ओकर नाम पड़ गे भीष्म पितामह। अउ ओकरे ना भीष्म पितामह ल इच्छा मृत्यु के वरदान रहिस गा। जब चाहे वो मरे, जैसना चाहे तैसने मरे, लेकिन ध्यान दो दाई ददा हो, वो इच्छा मृत्यु के वरदान वाला हे। लेकिन ओकर मरना देख कइसे मरथे तेला। मरे के समय, आहा, भीष्म पितामह महाराज ला अतका बाण लगे, अतका बाण लगे हे। विचार करके देखो, एक ठक कांटा चुभथे ना, एक ठक कांटा गड़थे पैर में, कतका दर्द होथे तेला। अब एक ठक बड़े वाला लकड़ी गड़ जाही, कतका दर्द होही तेला। भीष्म पितामह महाराज ला अतका बाण लगे रहय, 2 अंगुल जगह नहीं बांचे रहय ओकर शरीर में, जहां बाण नहीं लगे। सिर में घला सिराना चाहिए तो सिर में घला बाण मार के ओला सिराना बना दिस अर्जुन। 52 दिन ले दाई ददा हो, 51, 52 दिन ले बाण के सैया में खून बहात हे, रक्त बहात हे। मरना ल देख ले, अउ का ओला इच्छा मृत्यु के वरदान मिले ना? अइसे का के कारण होइस होही, अइसे काबर होइस होही मोर दाई ददा? ना, अब माननीय उप सरपंच महोदय जी, ग्राम पंचायत ककेड़ी, जिला मुंगेली के रहने वाले हैं आप। हाँ, हाँ, हाँ। रानी रामकिशुन जायसवाल जी, हर्ष कान्हा, इन सबके तरफ से, ओहो, पूरे 151 रुपए की राशि भगवान के श्री चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण करे हैं अपन पितर के नाम से। भगवान ओकर पितर देवता ओकर बर हमेशा प्रसन्न रहे, भगवान ओकर मनोकामना पूर्ण कर दे। प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय हो। अइसने स्थिति भीष्म पितामह के काबर होइस होही कथों जी, वो तो इच्छा मृत्यु वरदान वाला हे। बढ़िया। अउ आबे, अउ प्रेम से बोले शंकर भगवान के। यही बीच में स्वर्गीय श्री हीरालाल साहू जी स्वतंत्रता संग्राम सेनानी की स्मृति में, 10 नहीं, 20 नहीं, 80 नहीं, 90 नहीं, 150 नहीं, 190 तक नहीं, पूरे 200 रुपया की राशि श्रद्धा सुमन अर्पण करते हैं। भगवान उनके जीवन को सलामत रखे। और स्वर्गीय झुनू राम देवांगन जी की स्मृति में द्वारिका देवांगन जी के चंदखुरी के रहने वाले हैं आप, आपके तरफ से पूरे पूरे 100 रुपया की राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण हुए। भगवान आप सबके जीवन को सलामत रखे। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। इच्छा मृत्यु के वरदान होने पर भी भीष्म पितामह को 52 दिन तक के बाण के शैया में पड़े रहना पड़ा। हाय हाय करना पड़ा। कारण काबर? वो तो इच्छा मृत्यु वरदान वाला है। कारण एक ठक हरे मोर दई ददा हो। ध्यान दो ना। कारण एक ठक। भीष्म पितामह के नजर के सामने, का नाम बेटा? गुप्त दान 100 रुपया आया है। भगवान सबके जीवन को सलामत रखे। प्रेम से बोले बांके बिहारी लाल की जय हो। भीष्म पितामह ल ओइसने मौत होइस तेकर कारण एक ठक हरे मोर दई ददा हो। भीष्म पितामह के सामने एक पुत्र वधू द्रौपदी के ना चीरहरण होवत रहिसे, इज्जत ला ओकर उतारने का प्रयास किया जा रहा था ना, द्रौपदी के चीरहरण होवत रहिसे। भीष्म पितामह यदि ओतका बेर बोल देते, "ए दुर्योधन, ये तुम क्या कर रहा है रे? छोड़ जुआ खेलना, ये चीरहरण बंद कर।" अतकी बार कतिस भीष्म पितामह पूरा सभा ना, सभा तिलमिला जातिस, शांत हो जातिस। काबर भीष्म पितामह के सामने कोई ना खड़ा हो नहीं सकता। एक बेटी की इज्जत के साथ खिलवाड़ होत रहिस, फिर भी भीष्म पितामह सिर झुका के देखत रहिसे, अधर्म होवत ल देखत रहिसे। मैं निवेदन करथों समाज से मोर दई ददा हो, गांव ला, राष्ट्र ला, दुष्ट आदमी से डर नहीं है मोर दई ददा हो, ओतक डर नहीं है दुष्ट आदमी से। गांव ला, ये राष्ट्र ला, ये देश ला डर है, ते काकर से डर है? 50 रुपया का गुप्त दान, भगवान सलामत रखे। डर काकर से है बताओ? ये दुष्ट आदमी मन तो मुट्ठी भर रथे जी, मुट्ठी भर रथे दुष्ट आदमी। डर है तो सज्जन आदमी आज भी मौन बैठा है। अरे हमला का करना है, गांव में ऐसे होत है, अरे हमला का करना है, ओकर बेटी है, ओकर बहू, ओकर बेटा ऐसे हो गए, अरे हमला का करना है, कोई बेटी ला हरण करके ले जा, हमला का करना है। आज भी सज्जन आदमी मौन बैठा है, इसलिए उसी से डर है, उसी से। गुप्त दान एक बार फिर से पूरे 101 रुपए की राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पण। अब वही पावन कड़ी में, ओहो, रामाधार साहू जी और रुक्मणी साहू जी के तरफ से पूरे 100 रुपया की राशि भगवान के चरण कमल में श्रद्धा सुमन। प्रेम से बोले राधा रमन भगवान की जय। छोटा सा भजन करें। दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया, दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया। दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया, दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया। दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया। दीवाना हो गया रे मैं, दीवाना हो गया। राम तेरे नाम का दीवाना हो गया, राम तेरे नाम का दीवाना हो गया। राम तेरे नाम का दीवाना हो गया, राम तेरे नाम का दीवाना हो गया। दीवाना हो गया रे मैं, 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 दीवाना हो गया। राधे तेरा नाम का दीवाना हो गया, राधे तेरा नाम का दीवाना हो गया। राधे तेरे नाम का दीवाना हो गया, राधे तेरे नाम का दीवाना हो गया। राधे राधे। श्याम से मिला दे। द्रौपदी के चीर हरण होत रिहिस, फिर भी खड़े नहीं होइस भीष्म पितामह। एकर सेती, एकरे कारण न मरने के समय भीष्म पितामह को अइसन स्थिति से गुजरना पड़िस संगवारी हो। अउ जटायु जी महाराज ल देख, भारत के एक झन बेटी ले जावत रहिस हे, जटायु खड़े हो गे, रे रे दुष्ट ठाड़ के न होय। कोनो बात में पूछथे, जटायु जी महाराज ते रावण संग लड़ डारतेस का? जटायु कथे, मैं जानत रहेंव भैया, रावण के संग में नहीं सकों, लेकिन एक बेटी के इज्जत के सवाल तेकर सेती। हमला एक पक्षी से सीखना पड़ही मोर दई ददा हो। आज का होथे? सरेआम आंख बंद कर। रोज के अखबार में आप मन देखत हो, मोर बेटी, मोर बहिनी के साथ में होत का हे तेला। एक पक्षी से सीखे लागही, भारत के पक्षी से। अब सही में अभी नवरात्रि आथे ना, नवरात्रि आही त का करथन? नवरात्रि में वो आखिरी दिन का, भैया मन से निवेदन, नवरात्रि में आखिरी दिन का करथो? नवरात्रि में कन्या पूजा कर, देवी मानथन नवरात्रि में। नवरात्रि में कन्या पूजा कर, अपन पुरखा ल तारथो। मैं समाज से निवेदन करथों, नवरात्रि में कन्या पूजा कर, अपन पुरखा ल तारथो। फेर का कसूर वो बेटी के, फेर का कसूर वो बेटी के, जेला पेट भीतर ले मारथो, जेला पेट भीतर ले मारथो, जेला पेट भीतर ले मारथो। इज्जत के खातिर बेटी के, इज्जत के खातिर बेटी के गिधवा अपन प्राण दिस। लेकिन वाह रे मानव, भ्रूण हत्या के मामला से आजकल जांच कर लेथे पेट भीतर में लड़का हे धुन लड़की ना। बेटी के इज्जत के खातिर गिधवा अपन जान दिस, लेकिन वाह रे मानव, अपनेच बेटी के पेट भीतर ले पिता ओकर प्राण लिस, पेट भीतर ले ओकर पिता प्राण लिस। मैं निवेदन करथों, एकर से भ्रूण हत्या कभी नहीं करना चाहिए। लइका अंदर से कथे, "माँ, मैं भी आना चाहती हूँ माँ, मोला दुनिया देखना है माँ, मोला काबर मारत हे पिताजी, बाबूजी?" अइसे आज बेटी के अन्य जगह दुर्दशा होत हे। आदियंत शर्मा छोटे से अइसन भ्रूण हत्या, मैं आपके मंच के माध्यम से कहा तो भ्रूण हत्या नहीं होना चाहिए, मैं क्षमा चाहत हूँ। अब एकर ठन अउ दूसरा कारण, कई ठन कारण होथे मोर दई। एक तो कारण ए, ये बेटी के इज्जत के खातिर भीष्म पितामह नहीं खड़े होइस, जटायु खड़े होगे, तेकर सेती अंतिम समय भगवान के गोद। तो हमला समाज ला चाहिए, कोनो गांव के बहन बेटी के ऊपर कोई अत्याचार होत हे, भाई ल खड़े होना चाहिए ना। बस राखी बंधा के दिन चल दिही, एक दे राखी बंधा के दिन चल दिही, तहन बाद में ओकर संग में रेंगे बर हेला। हैं? राखी बंधवाए बर झन पूछ। बहिनी गाना गात हे, इस समझो ना रेशम के नाम। 150 रुपए का श्रद्धा सुमन राशि, भगवान आप सबके जीवन को सलामत रखे, सलामत रखे। प्रेम से बोले राधा रमन भगवान। जय हो। इस समझो न रेशम के तार भैया। नाम ला बता। गुप्तदान, क्या बात है, ये गांव पूरा गुप्तदान। हाँ, नाम लेने से मन। इसे समझो न रेशम के तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। राखी बंधवा के दिन चल दिही। हमन काबर नी सीखन कथो जी? राम से नी सीखेन, कृष्ण से नी सीखेन। जगन्नाथ भगवान के इहाँ मूर्ति हे, मैं देखे, प्रणाम करथों जगन्नाथ भगवान। के झन हावे ओमन ह? के झन हावे जगन्नाथ भगवान? रथ यात्रा निकलथे त के झन? तीन झन। एक झन करिया, एक झन पंडरा, एक झन बीच में पंडरी। कोन ए ओ? बीच में रथे ते कोन ए? ओकर सगे बहिनी सुभद्रा। बहिनी संग में लेके कहांचो जाथे ते। हैं? कहांचो ही तो बहिनी संग में। अउ आजकल का न कोनो लड़का रक्षाबंधन के दिन बंधा ली राखी तान बस। हैं? आज के दिन का न मड़ई होथे बाबू, मड़ई होथे, जाबे का? इहाँ 10 किलोमीटर का गाँव में धान हावे ते। हाँ, मंदिर ह सब मड़ई होथे, एके झन मोटरसाइकिल में जात हस रे, तोर बहिनी ल घला लेग जाना। त लेगही कथस नहीं, हैं? मैं नहीं लेगत रहा वो टूरी ला अइसे। बहिनी तक नहीं कहा है। आरती की, भारती की, पुष्पा घला नहीं कहा, मैं नहीं लेगत रहा वो टूरी ला। एके झन निकल के मोटरसाइकिल में मेन सड़क में, अउ मेन सड़क में गिस तहन उहाँ का देखथे बताओ, दूसरा गांव के तीन झन नोनी मन ओकर हावे, वो लिफ्ट नहीं मांगत हे, तीन झन नोनी मन ओकर हावे, जाने का? अउ ओला देखिस तहन रुक गे ओकर गाड़ी। कहाँ जा रही हो तुम लोग, कहाँ जा रही हो? हम लोग तो मड़ई जा रही हैं। आओ ना मेरे गाड़ी में बैठ जाओ, आजा मेरे गाड़ी में बैठ जा। खाना पीना उठना बैठना गाड़ी में होगा सनम। कोन जन तोर गाड़ी रेलगाड़ी? आ न बइठ जा, मोर गाड़ी में बहुत जात हो, लेग जाहूं। हमन तो तीन झन हन, कइसे लेगबे? त का कथे बताओ, बहिनी नी लेगी ते। हमन तो तीन झन हन, कइसे बइठा? सब बन जाएगा ना, मैं टंकी में बइठ के चला लूं, फेर तुमन ला लेगहूं। बहिनी बर तोर मोटरसाइकिल का हो गे रिहिस रे? बहिनी लेगत नहीं बन जाते, तीन झन जान ना पहचान, मैं तेरा मेहमान, तेला लेगत हस लदक के। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। स्वर्गीय श्री राम प्रसाद देवांगन जी चंदखुरी के रहने वाले की तरफ से 101 रुपए की राशि, श्रद्धा सुमन। भगवान आपके जीवन को, स्वर्गीय आत्मा को भगवान अपने चरण कमल में स्थान दे। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। ये हो जरा के दीवाना पंछी रे, ये दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। पाप के पटरी बांध के तैं हा कहाँ कहाँ उड़ाबे रे, कहाँ कहाँ उड़ाबे रे, कहाँ कहाँ उड़ाबे रे। जाए के बेरा मोर संगवारी पाछू बड़ पछताबे। जाए के बेरा मोर संगवारी पाछू बड़ पछताबे। पाप के गठरी बांध के तैं कहाँ कहाँ उड़ाबे रे, जाए के बेरा मोर संगवारी पाछू बड़ पछताबे। जाए के बेरा मोर संगवारी पाछू बड़ पछताबे रे। मरही छोड़ के सब जाना पंछी रे, मरही छोड़ के सब जाना पंछी रे, दुख भरे दुनिया का, दुख भरे दुनिया का। हो जा राम के दीवाना पंछी रे, हो जा राम के दीवाना पंछी रे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे, दुख भरे दुनिया का तोला मोहि डारे हे। हर दिन ये जिंदगानी हे, दो दिन के जवानी हे। दो दिन के जवानी हे, दो दिन के जवानी हे। भजन कर ले दया निधि के खाल भीतर मा पानी हे। भजन कर ले दया निधि के खाल भीतर मा पानी हे। चार दिन ये जिंदगानी हे, दो दिन के जवानी हे। भजन कर ले दया निधि के खाल भीतर मा पानी हे। भजन कर ले दया निधि के खाल भीतर मा पानी हे। ध्यान सत्संग में लगाना पंछी रे, ध्यान सत्संग में लगाना पंछी रे। सुख भरी दुनिया मा राजकुमार आए हे। सुख भरी दुनिया का तोला मोहे डारे हे। के दीवाना पंछी रे, हो जरा के दीवाना पंछी रे, सुख भरी दुनिया का तोला मोहे डारे हे, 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 सुख भरी दुनिया का तोला मोहे डारे हे। सिया के रामचंद्र की जय। लक्ष्मण कुमार साहू जी, राधा रमन भगवान। जय हो। अउ गिधराज जटायु ल एकरे कारण मौका मिलिस मोर दाई ददा हो। एक नारी ले जावत रिहिस, बीच में खड़े होगे, न जानत रिहिस मैं मरहूं कहिके, फिर भी अपन जान के परवाह नहीं करिस। अइसे आज के भाई ला, अइसे युवा ला होना चाहिए बेटी के प्रति। सरकार घला कहाथे, बेटी पढ़ाओ, बेटी, बोलो ना जोरदार, बेटी च मन नहीं कहीं कहाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। हाँ, तो बेटा मन, उंकरो मन के रक्षा करो, वहू मन ला पढ़ाओ कथों जी। प्रेम से बोले शंकर भगवान की जय हो। अब बेटा नहीं रही तो काला पितर मानहू कथों गा। बेटा मन नहीं रही तो ही मन बेटा बनथे, उच्छा तहन बांटो बनथे, उच्छा तहन काका बनथे, ममा बनथे, बाप बनथे, है नी? बापे नहीं रही त काला कबे, ओकरे पहली कथे, हाँ, पहले, है ना, मेरे बाप पहले आप। त बाप ल घला होना जरूरी, त फिर पितर मानबे। प्रेम से बोलिए पितर देवता के। जय हो। धन्य है चंदखुरी पावन धाम में पितर के समय में जे जानथे ते मन अइसने भगवान के न भजन के कार्यक्रम, राम रामायण के कार्यक्रम कराथे, राम रामायण कार्यक्रम, ओकर पितर देवता ओकर बहुत खुश होथे, हैं? अउ जेन ह कहीं मांस मछली के आज के दिन ये करथे ना, तो वो श्राप देथे, वो पितर देवी, पितर देवता श्राप देथे, बेटा, आज मैं सात्विक हो गेंव रे, सादा सादा आभूषण, फिर भी ते मोला तरपत हस कही, हैं? नहीं करना चाहिए, नहीं, नहीं। हैं? कतका सुंदर, आप सबों के सौभाग्य ल मैं नमन करता हूँ। प्रेम से बोले राधा रमन भगवान के। जय हो। एक ठक अउ कारण बताथे गिद्धराज जटायु महाराज के, एक ठक अउ कारण का? एक बार गा, एक बार ना देवासुर संग्राम होइस। देवासुर देवता मन अउ असुर मन ह ना देवता में, ये स्वर्ग में चल दिस गा, चढ़ाई कर दिस। अउ ना असुर मन बड़ बलवान, देवता मन ला मार मार के स्वर्ग से भगा दिस अउ स्वर्ग ला हड़प लिस, देवता मन के स्वर्ग ला असुर मन। सब थर्राय, कहाँ जान, कइसे करन, का करन, गुरु ला खेद डार रहा हे मन, अपन गुरु ला, बृहस्पति महाराज ला अपमान करके खेद डार रहा, कहाँ जान, कइसे करन। कोनो बताथे, तोला जाना हे तो भारत भूमि में जा, भारत में जा। भारत में एक झन राजा हे, कोन? इक्ष्वाकु वंश में, सूर्य वंश में एक राजा, अज के बेटा, अरे अयोध्या के राजा, आहा, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया। अवध के राजा, अवध के राजा, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया, दशरथ हावे भैया। कर ले ना हरि गुणगान रे, कर ले, कर ले ना हरि गुणगान रे। राम भज ले ना राम रे, राम भज ले ना राम रे। कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए, कहीं निकल ना जाए। हमरे झोला से, हमरे झोला से, हमरे झोला से पार। कर ले, कर ले ना हरि गुणगान रे, राम भज ले ना राम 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 रे। राधे राधे। श्याम से मिला दे। देवता मन आथे अयोध्या में, राजा दशरथ कर शीश झुकाथे, महाराज, चलो न स्वर्गम प्रभु, ना दानव हमन स्वर्ग में कब्जा कर ले हे, हमन ल निकाल बाहर करे, हमर सहयोग कर, हमर डहर ले लड़ाई करबे, हमर पक्ष से लड़ाई करबे। वाह रे भारत देश, देवता मन इहाँ आए। अउ स्वर्ग में अइसने जाए भारत के मन ह गा। राजा दशरथ तो चल दिस स्वर्ग में अइसने जी। हैं? स्वर्ग में अइसने जाना आना रहय ओकर। हैं? अउ गे हे कोनो कोनो। महाभारत में घला इहन अउ गे हे। कुंती के बेटा अर्जुन स्वर्ग में चल दिस, उहाँ धनुर्विद्या सीखिस, उंहचे तो उर्वशी ओकर बर मोहा गे। मुझसे शादी करोगे, मुझसे शादी करो, अइसे कही। वो कथे, मैं तोला महतारी मानहूँ, नी करों, अइसे कही। जाने गा, श्राप दे दिस, जा, 1 साल ले ते हिजड़ा रबे, अइसे कही। त अच्छा काम करबे, श्राप घला देथे ते वरदान बन जाथे ना। त अइसन मोर भारत भूमि, मोर दई ददा हो, ये भारत में देवता मन आए, इहाँ मन सशरीर अइसने जाए, अइसने स्वर्ग में आना जाना लगे रहे। हैं? त तो कोनो गाना बनाइस गा, जाना जाना हे ना। अइसे कही के कथा। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। जाना हे ना। आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना, एके ठउर में जाना हे। जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। जाना जाना हे ना, आही बुलावा तो सबला जाना हे। बोलिए शंकर भगवान की जय हो। सबके बलावा ही, सबला छोड़ के हमन ला जाए लागही, लेकिन राजा दशरथ अइसने स्वर्ग में चल दिस। देवता मन के पक्ष में देवासुर संग्राम में युद्ध करथे गा, जे लड़ाई में लंका के राजा रावण घला गे रहय गा, हमेशा अधर्म के पक्ष में रहने वाला हे ना। घमासान युद्ध होय, अउ जब राजा दशरथ के बल ल पाय ना, देवता मन के पक्ष मजबूत हो गे। राजा दशरथ के बारे में बताय हे, का बताय हे दशरथ के बारे में? धरम धुरंधर अउ गुण निधि ज्ञानी। राजा दशरथ के बारे में बताय हे, धर्म के धुरंधर, गुण निधि अउ ज्ञानी। इतना बलशाली राजा दशरथ। अउ दशरथ महाराज के बल ला पाके गुप्त दान आया हे 122 रुपये के। भगवान सबके जीवन ला सलामत रखे। प्रेम से बोले बांके बिहारी लाल की जय। दशरथ महाराज के बल ला पाके देवता मन सबल होके दई ददा हो, दानव मन भगाय ल धरिस, दानव मन कटे ल धरिस। आखिरी में रावण खइटहा देखथे, अरे हमर पक्ष हारत हे, ये दशरथ कहाँ ले आगे, अब नी बांचने वाला हन, का करों? पीछे से बाण मारिस, एक ठन अमोघ बाण दई ददा हो, ध्यान दे। पीछे से धोखा से बाण ल मारिस, बाण ह गर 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 गर, एती ल देखो, बाण ह गर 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 जात हे। अब तब राजा दशरथ के रथ ल लागतिस। अउ ओ युद्ध में कोन कोन गे हे बतावंव? ओ युद्ध में वाह रे भारत के वीरांगना, जेकर नाम कैकई देश ले आहे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे हे का? कैकई माता। अउ हमर छत्तीसगढ़ ले गे रिहिस, दक्षिण कोसल कहाय ना, कोन हे? कौशल्या माता, तेकर सेती एकर नाम का पड़ गे? एकर नाम भानुमती हे। भानुमंत राजा के लड़की, तेकर सेती भानुमती। कौशल प्रदेश ले गिस, तेकर सेती एकर नाम का पड़ गे? कौशल्या। कैकई प्रदेश ले, तेकर सेती कैकई। अउ ओकरो नाम हे रूपमालिनी। बचपना के नाम कैकई माता कइसे कथे भाई, कई ठन ग्रंथ में अलग-अलग होही, बात अलग हे। नाम तो कई ठन पड़ जाय, नहीं, नाम तो कई ठन हो जाथे, कई ठन हो जाथे। 100 नाम कृष्ण के, 1000 नाम विष्णु के, लाख नाम लंबोदर शिव के, करोड़ों नारायण कृष्ण नाम हरे हरे बोलो, नारायण कृष्ण नाम हरे हरे। नाम अनेक पड़ जाथे। अब तोहरो गाँव जाथे ना इहाँ ले, जइसे हमर गाँव चिखली जाथे, तेला का कथे? कोनो बेटी, हमरे बेटी बहिनी मन गे हे, तेला चिखली गे हे, तेला ए चिखलहीन, त कते कर सनाय होही। न गरियाबंद ले जाही तेला गरियाबंदहीन, रायपुर ले जाही तेला रायपुरहीन, अउ तुँहर गाँव ले जाही तेला काय कही? चंदखुरहीन, अइसे नइ कही वो। हैं? त ओसने कौशल प्रदेश कहाय, इहाँ ले गे रिहिस माता ह, तेकर सेती कौशल्या नाम पड़ गे। बोल कौशल्या माता की जय। कौशल्या महतारी की। रामायण में तुलसीदास जी महाराज ने छत्तीसगढ़ी शब्द लिखे हे, बड़ा सुंदर लिखे हे। कौशल्या माँ नइ किहिस, कौशल्या महतारी। छत्तीसगढ़ी भाषा नइ महतारी। धुन बॉम्बे वाला मन ए महतारी कथे, दिल्ली के मन कथे का, नइ कहे मोम। पहिली मम्मी, अब मोम। पिघलाथे बिचारी। बाप ल पिताश्री पहिली कहाय, बाबूजी कहाय, हैं, डैडी कहाय, अब डेड, डेड यानी मर जाना। बाप ल अघवा के मार डारथे, ते मन पितर मानही। हमर छत्तीसगढ़ में मनाथन। प्रेम से बोले शंकर भगवान के। अरे मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, हैं? घर में ही बैठे हैं तेरे भगवान। कोन हर तोर घर में हावे ते भगवान? जेकर माँ बाप जियत हे ना, अउ वो आदमी कतक बड़ भाग्यशाली हे, वो आदमी कतक बड़ भाग्यशाली जेकर माँ बाप आज भी जिंदा हे ना। अरे मंदिर में ना मिलेंगे, गुरुद्वारे ना मिलेंगे, अउ घर में ही बैठे हैं तेरे भगवान। कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता को प्रणाम, कर ले माँ को प्रणाम, कर ले पिता। माँ बाप भगवान हे। त तो श्रवण कुमार दुनिया भर यज्ञ पूजा नइ करिस गाय में। कोनो कर पूजा पाठ करिस श्रवण कुमार? नहीं, कंधा म बइठार के चल दिस ना। माँ बाप ल धर के ले गिस कांवर में। आज भी मोर दाई ददा हो, कोई अच्छा बेटा कोनो बाप उपाधि देथे ना, भगवान राम घला अपन बाप के वचन ल मान के गे हे, राम के नाम ल पहिली नी ली वो। अच्छा पुत्र के जब कोनो ला उपदेश देना रही, काकर नाम लेथे बताओ? राम असन बेटा नी कहाय, नी कहाय, भले नी कही, लेकिन मोर सरवन असन बेटा, मोर सरवन असन बेटा ला कही कि नी कही? कोई पूजा पाठ नी करे हे सरवन, लेकिन माँ बाप के सेवा करिस। बस, बस। प्रेम से बोले शंकर भगवान के। जय। राजा दशरथ के प्रभाव से न दानव मन हारे धरिस, लेकिन रावण देखथे हमर पक्ष ढीला परत हे, राक्षस मन सब हारत हे। पीछे बल ले बाण मारिस हो, अउ बाण जाके, अउ ओमे ना कैकई माता गे रहय ना, वीरांगना कैकई माता ह ना, रथ के पहिया निकल गे, ये ह खिली निकल गे, अउ खिली निकली त ओकर अपन अंगली ल डाल दिस उंचे खिली के जगह। त एकर तुमन कहत हो, ओकर हाथ नी घुरिस होही का? कइसे नी घुरिस होही ओकर हाथ ह कहिके? ओकर हाथ में श्राप दे रिहिस, लेकिन वरदान बन गे, वरदान बन गे। अच्छा काम में रहबे ना, श्राप दे रथे त वरदान बन जाथे। नल अउ नील ल श्राप दे रिहिस, जा रे तुमन मुड़ो डारथो पथरा ला, तुंहर हाथ में पथरा मत मुड़ी, उफलाही छे। त पथरा उफलाइस अउ राम सेतु बनाए में काम आइस, हे नी? त वो श्राप होइस का? वो तो ओकर बर वरदान साबित हो गे। अब ये देखो, अधर्म के पक्ष म रबे त वरदान घला श्राप बन जाथे, वरदान घला श्राप बन जाथे। दुर्योधन ल देख ले, अधर्मी हरे, ओकर माता आशीर्वाद दिस, बेटा जा रे निर्वस्त्र होके आबे, मैं तोला अइसे आशीर्वाद दूं, ते वज्र के बन जाबे। वरदान अइस कृष्ण भगवान कहि दिस, निकेला पत, तुमन तो जानथो सब कथा ल। तुमन तो सब जानथो, बड़ भागवत सुन। कपड़ा तो लपेटे बर नहीं के, कपड़ा मत लपेट दे। केरा पत्ता लपेट ले, केरा पत्ता लपेट के चल दिस ना। हाँ, बढ़िया कहा था जी, अइसे कहि के ना। अउ जब माता आँख ल खोलिस, पूरा शरीर वज्र के बन गे, बस केवल ओकर जंघा कर भर ह बाँच गे, काबर केरा पत्ता के आल पर गे, केरा पत्ता के आल पर गे। अब ले देखो, ओकर बर वरदान होइस कि श्राप होइस? ओकर बर वरदान होइस कि श्राप होइस? हैं? अब तो दुनिया दुनिया के जान डारिस ना, दुर्योधन ल कोई जगह मारे के जरूरत नहीं हे रे, ओकर कच्चा हे त केवल जंघा बस कच्चा हे, उच करा ल मारना हे, दुनिया भर ल मारे से कोई मतलब नहीं। त ओकर बर श्राप बन गे, दुनिया जान डारिस, क्योंकि वो अधर्म के पक्ष में था, इसलिए भीष्म पितामह को। अब दशरथ धर्म के पक्ष में, पीछे से बाण मारिस, अब तब जाके ओकर बहन लगतिस का रथ ल रथ जल के चकनाचूर हो जातिस। राजा दशरथ नहीं बांचतिस, कोनो नहीं बांचतिस। लेकिन एक ठक पक्षी दौड़त गिस गा, देखत रहा, एक ठक विशाल पक्षी दौड़त गिस, अब बाण ल टप ले पकड़ के जाके समुद्र में डाल दिस। लहुट के राजा दशरथ, कैकई माता, देवता मन देखथे, कोन? अरे एक पक्षी, एक पक्षी। ते कोन आ सकत हे? मिही जटायु जी हरों, मोर प्राण ल ते बचाए जटायु जी महाराज, मोर प्राण ल बचाए। एक तरह से मोर धर्म के ते मोर भाई हो गे, ते मोर भाई हो गे, कुछु वरदान मांग ले, कुछु वरदान मांग ले। कथे नी मांगों जी, त ते मोर मित्र बन जा। छाती से लगा लिस, मित्र बना लिस। तब बोले, मैं जबान निकल गे, मैं दशरथ हूँ, रघुकुल के हरों, रघुकुल रीत सदा चलि आई, प्राण जाई पर बचन न जाई, तोला कुछु मांगे लागही। तोला मांगना पड़ही ना, तोला लेना पड़ही जी। हैं? मैं का मांगों जी, ते मोला मित्र कथस, फेर मांग ले कथस। मित्र से नहीं मांगना चाहिए ना, नहीं तोला मांगे लागही। वो गिधवा घला ना, अतका चतुर, अतका चतुर। अइसे चीज ला मांगों, ये दे ल मत सके तइसने ला। ये दे ल मत सके तइसने। मांगेच कथस जी त मैं मांगत हंव, देबे? हव, मैं दूहूं, मैं दूहूं, मैं दूहूं। त एक काम कर, तोर पहिलांत बेटा ल दे दे। दशरथ अवाक रहि गे, मोर तो एको झन बाल बच्चा नहीं हे, तीन तीन झन बाई हो गे। अउ तेहू मांगे मांगे त मोर तो एको झन नहीं हे बाल बच्चा, त मैं काला देंव? ते पहिलांत बेटा ल दे दे कथस। त अभी नहीं हे का दशरथ महाराज? हाँ नहीं, होही त दे देबे, होही त दे देबे। ले चल ठीक हे, होही त दे दूहूं, चल। बात ह कट गे। अउ जब राम के जनम होइस माता कौशल्या के गर्भ से, आहा, अनुपम बालक देखि न जाई, अउ रूप राशि गुन कहि न सिराई। आहा, अतका सुंदर लइका गा ना, राजा दशरथ, एक ठक अउ अन्य रामायण में बताए हे, काबर रामायण शतकोटि अपार ना। दशरथ महाराज अतका दिन के पुत्र के लिए खखाए भुखाए रहय गा, बालक आगे किहिस ना, प्रसूति कक्ष में घुस गे राजा दशरथ, लइका ल देखथे बगल में पड़े हे अउ टप ले उठाइस, कइसे दिखत हे लइका? नील नील धर नील मणि, नील नील धर श्याम, नीलोत्पल श्याम, नीलांबुज श्यामल कोमलांगम, सीता समारोपित वाम भागम, प्राणो महासायक चारु चापम, नमामि रामम रघुवंशनाथम। ओ नीलमणि के समान लइका ल धर के राजा दशरथ सतखंडा महल में लेके झने तो देखत रहूं, अतका सुंदर, अतका सुंदर, अतक सुंदर भगवान राम बालक भगवान। एकर सेती तुलसीदास जी किहिस, बंदव बाल, बंदव बाल रूप सोई राम। रूप सोई राम, रूप सोई राम। सब विधि सुलभ, सब विधि सुलभ जपत जय राम, जपत जय राम, जपत जय राम, जपत जय राम। प्रेम से बोले बालक भगवान की जय। लइका ल देखत रहय गा, अउ लइका तो रोत रहय अब्बड़। राम जी अब्बड़ रोइस, जनम लेती साठ रोइस, काबर माता आदेश करिस, कौशल्या माता आदेश करिस, बेटा, ते चतुर्भुज रूप ल त्याग भगवान, अउ ते नानचुक लइका बन के रो। माता के आदेश ल कथे, ठीक हे माँ, आज के बाद रोय के ठेका ल मैं ले लेथों, मोर भक्त मन आज के बाद नी रोय, पूरा रोय के ठेका ल मैं लेथों। राम रोवत हे अब्बड़ ना। राजा दशरथ देखथे अब्बड़ रोवत हे, कभू नी जाने ते पालिस अउ झुलात झुलात का कहा सतखंडा महल में जाके, झकोरा कर जाके, खिड़की कर जाके, लइका ल देख, हवा ही कहीं ओकर गे हे, अउ लइका ल झुलात हे, कहत हे, हे राजा बेटा ल मारेव रे, गुड्डू बेटा ल मारेव ना, राजा बेटा ल मारेव रे, धनीलाल, राजा बेटा ल मारेव रे, गुड्डू बेटा ल मारेव ना, राजा बेटा मोर। ई मन पहिली के लोरी अतकिच ल कबे न लइका कुट ले नींद पर जाय पहिली। मैं बड़े जबड़ बाढ़ गे तभो ले मोर माँ ह मोला बड़ मया करे, उसने कहा, राजा बेटा ल मारेव रे, एके झन हरन, गुड्डू बेटा ल मारेव रे, धनीलाल, पोट ले नींद पर जा। अउ आजकल के मन लोरी गाथो का? गाथो, कहाँ पाबे, खटिया म सुता दे रहे लइका ल। सब घर में बड़े-बड़े बक्सा, होम थिएटर, मोबाइल, टीवी, खट के बटन ल चपकही, एक ले सेक धुन। ए, क्या बोलती तू? जाती क्या खंडाला? तो लइका के नींद परही का? नहीं ते पातार पातार कानी, हाँ, तो नींद परही का, का जी? अब पहली ओतकीच में, आजा बेटा ल मारे रे, गुड्डू बेटा ल मारे ना, धनीला। राजा दशरथ उसने कहाथे, ओतकीच बेरा के बात देखो, ध्यान दो। एक ठक पक्षी आगे गिधवा, उही करा। दशरथ महाराज की जय हो, मितान की जय हो, जय हो। ते कोन जी? ते कोन? या सुरता कर ना जी, लड़ाई के मैदान, देवासुर संग्राम, ते ओला छाती लगाए रहे, वादा करे रहे का, प्रहलाद बेटा ल दूहूं कहिके, ई तोर प्रहलाद बेटा हे का? हाँ, त दे न जी, तोर प्रहलाद बेटा ल मोला दे दे, ते वादा ल निभा। वादा न तो, आधा मत तोर राजा, दे तोर बेटा ल। दशरथ महाराज के आंख म ले आंसू आ गे। कइसे करत ते कुछ चीज मांग ले, ते मांस खाने वाला एला मांगथस, एला मैं नइ देंव, काबर? न चौथापन में लइका पाहे मोर दई ददा हो। एक बार विश्वामित्र अउ, जब बड़े बाढ़ गे ते विश्वामित्र अउ मांगे बर आइस नहीं, एक बार आइस नहीं जी, मांगे बर आइस नहीं। तुमन तो रहेव का? आइस त का? मांगे बर विश्वामित्र महाराज आइस, तब विश्वामित्र का किहिस बताओ, वहू मांगिस त। राघव को नहीं दूंगा, राघव को नहीं दूंगा, मुनिनाथ मरते मरते, मुनिनाथ मरते मरते। राघव को नहीं दूंगा, राघव को नहीं दूंगा, मुनिनाथ मरते मरते, मुनिनाथ मरते मरते। चाहे प्राण ही चले जाए, चाहे प्राण ही चले जाए, दे दूंगा हंसते हंसते, दे दूंगा हंसते हंसते। राघव को नहीं दूंगा, राघव को नहीं दूंगा, मुनिनाथ मरते मरते, मुनिनाथ मरते मरते। राघव को नहीं दूंगा, राघव को नहीं दूंगा, मुनिनाथ मरते मरते, मुनिनाथ मरते मरते। बोलिए भक्त और भगवान के जय हो। आज गिधवा ल कथे नहीं देंव कहिके, आओ समय होगे, है ना? छोटकुन बात पूरा कर देथंव फिर ना। वापस कर दीजिए। गिधवा ल देना पड़ गे दशरथ जी महाराज ला, गिधवा धर के उड़ा के लेगथे, उड़ा के लेके कुछ देरी के बाद में लान के देथे, एकदम शॉर्टकट में 1 मिनट में, ओकर बाद में समय होगे, अउ ओकर बाद लान के राजा दशरथ ला दे देथे ना। सब झन एहसानमंद हो जाथे, पूरा अयोध्या गिधवा के ऋणी बन जाथे। जब राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बाढ़थे तब कथे, बेटा राम, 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 एक बार मोर प्राण बचाइस हे ये गिधवा राज जटायु ह, दूसरइया बार तोला खा सकत रहिस बेटा, लान के अयोध्या में तोला फिर से दे दिस राम। ते मोर प्राण अस, तेला तोर रघुकुल के ऊपर एकर बड़ एहसान हे बेटा। हर बाप चाहथे बेटा, हर बाप चाहथे राम कि अंतिम यात्रा मोर बड़े बेटा ह मोला कंधा दे के करे कहिके। मोला ये नसीब हो कि मत हो, राजा दशरथ ल शायद पूर्वानुमान हो गिस तइसे लागथे। मोला ये नसीब हो कि मत हो, मोर मृत शरीर ल, मोर अर्थी ल ते कांधा देस कि मत देस राम, ये नसीब मोला मिले कि मत मिले राम। लेकिन बेटा, ये गिधराज जटायु तोर धर्म के पिता हे रे, ये गिधराज जटायु तोर धर्म के पिता हे बेटा। जइसे भी कर, ओकर अंतिम समय में ते चल देबे बेटा, ओकर अंतिम समय में ओकर कोनो संतान नहीं हे, अंतिम समय में जाके ओला अंतिम यात्रा ते कराबे राम, तोला अंतिम यात्रा ये ते कराबे, ते मोला जबान दे, ते मोला जबान दे। आज ओकरे कारण ओकरे कारण अपन पितर के बात, अपन पिता के बात ला मान के भगवान रामचंद्र जी अंतिम यात्रा, अंतिम यात्रा गिद्धराज जटायु ल कराथे, गिद्धराज जटायु ल कराथे ना। अउ अविरल भक्ति ल देख बात गिधवा महाराज, ओ का चतुर्भुजी रूप हो गे, नीला बरन हो गे, चार ठक भुजा हो गे, अउ बैकुंठ ले, बैकुंठ ले रथ विमान, विमान में बइठे हे जटायु जी महाराज। हरि के रूप बन गे, अउ हरि के रूप बन के आकाश मार्ग से भगवान के गुण गाते हुए, है ना, देवता फूलों की वर्षा करने लगे, नगाड़े दुंदुभी बाजा एक साथ बजने लगे। इस प्रकार से जटायु महाराज का बैकुंठ धाम गमन होता है। आइए, स्वर्गीय सुमित्रा वर्मा की तरफ से 51 रुपया की राशि भगवान के चरण कमल। गुप्तदान एक बार पुनः आया है, 55 रुपया का। भगवान सबको सलामत रखे, आप सभी की मनोकामना पूर्ण हो। भजन नीला, छोटा सा भजन। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। आखिरी भजन हे, अंतिम भजन, सब झन ताली बजा के भगवान का भजन करो। ये सब मौका हमन ला सम्माननीय देवदास सर जी की तरफ से हनुमान कस हमन ला, हमर जइसन अभागा मन ला सकेलत रथे, बटोरत रथे, मंच दिलावत रथे। मंच के माध्यम से ओकर श्री चरण कमल में मोर बार बार दंडवत प्रणाम हे, बार बार दंडवत प्रणाम हे। अंतिम भजन ताली बजा के भजन करेंगे। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। रोज तन ला सजा धरी का बोलेगा, रोज तन ला सजा धरी का बोलेगा। जिंदगी हवे चार दुनिया रे तोर सारी उमरिया। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। लइकापन में खेले गंवाए, जवानी में बड़ इतराए। जवानी में बड़ इतराए गा भैया, जवानी में बड़ इतराए। आगे बुढ़ापा हो समागे, कोनो तोला नइ शोभाए। कोनो तोला नइ शोभावे गा भैया, कोनो तोला नइ शोभावे। नइये कोनो जगह तो कर ले भजन, नइये कोनो जगह तो कर ले भजन। एको संग में नइ जाही सजनिया रे तोर सारी उमरिया। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया, जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। अउ ते कहाँ ले आबे? अउ ते कहाँ ले आबे गा भैया, अउ ते कहाँ ले आबे? 84 मा भटकत रहिबे, मानुष जनम कहाँ पाबे? मानुष जनम कहाँ पाबे गा भैया, मानुष जनम कहाँ पाबे? कइसे गिरवर सरन मानो मोरो, कइसे गिरवर सरन मानो मोरो। बड़ दयालु हवे रघुरैया रे तोर सारी उमरिया। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। जा रे बीत जा रे तोर सारी उमरिया। रोज तन ला सजा धरी का बोलेगा, रोज तन ला सजा धरी का बोलेगा। जिंदगी हवे चार दुनिया रे तोर सारी उमरिया। जा रे बीत जा रे तोर सारी झारी ओ मरिया, जाए के जाए मोर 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 झारी ओ मरिया। सिया के रामचंद्र की जय। एक अंतरा के साथ एक ठो भजन। भुलाए तेनो का काम के, बिरथा जनम गंवाए ओहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। चलिए सभी ताली बजाते हैं। रोज माया मा भुलाए तहू का काम के। जनम गंवाए ओहू का काम के। रोज माया मा भुलाए तहू का काम के। जनम गंवाए ओहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। माटी के काया के मत कर गुमान जी, कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। माटी के काया के मत कर गुमान जी, कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। कोन जनी उड़ जाही कब तोर परान जी। खाली हे आना अउ खाली हे जाना, काबर सकेलथस धन ला बचाना। काबर सकेलथस धन ला बचाना, काबर सकेलथस धन ला बचाना। बैंक बैलेंस बढ़ाए तेनो का काम के। बड़े महल बनाए वहू का काम के। बैंक बैलेंस बढ़ाए तेनो का काम के। बड़े महल बनाए वहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला, राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। सुघर हवे संगी तुलसी के बानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। पढ़ ले सुन ले ना राम के कहानी, पढ़ ले सुन ले ना राम के कहानी। सत्संग के गंगा मा डुबकी लगा ले, सोए तोर भाग ला जी अब तो जगा ले। सोए तोर भाग ला जी अब तो जगा ले, सोए तोर भाग ला जी अब तो जगा ले। कभू ध्यान नहीं लगाए तेनो का काम के। कभू राम ला नहीं गाए ओहू का काम के। कभू ध्यान नहीं लगाए तेनो का काम के। कभू राम ला नहीं गाए ओहू का काम के। परही एक दिन पछताना तोला। राम नाम जप ले तर जाही चोला रे, राम नाम जप ले तर जाही चोला। सिया के रामचंद्र की जय। बोल कौशल्या महतारी की जय हो।